चंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणम। श्री राम जय राम। राम कथा में आप सबके स्वागत बा। काल सुनावल गए रहे, कहो कथा सोई सुखद सुहाई, साधन सुनहु सुजन मन लाई। केहू गोस्वामी जी से पूछलक कि बाबा रुआ कहले बनी कि हे सज्जन मन लगा के सुनी, तो ये बताई केहू दुर्जन हुई ओकरा कथा सुने के अधिकार नहीं है का? बाबा कहने कि एक बार घर से कदम जब कथा सुने खातिर चल पड़ेला, भगवान के कथा के मंडप में पहुंच जाला आदमी, तो दुर्जन कहाँ बात जाला, वो तो सज्जने हो जाला। ऐसे जे कथा सुने बैठल बा, रोगो लोग टीवी पर सुनतानी तो सब लोग सज्जने बा। तो सब सज्जन लोग के गोस्वामी जी कहतनी कि हे सज्जनों मन लगा के कथा सुनी मन लगा के कथा के लाभ मिले। 7 श्लोक में गोस्वामी तुलसीदास जी रामचरितमानस के कथा के पहले स्तुति वहां का कहनी। 7 कांड ये कथा में बा, तो 7 श्लोक में वहां का स्तुति कहनी। तो कई बार लोग के मन में ये प्रश्न उठेला, इस सवाल उठेला कि 7 काहे, 8 स्तुति काहे ना कहनी, 9 तो पूर्ण अंक, तो 9 में स्तुति काहे ना कहनी। इहो जान ले के चाही कि 7 के बड़ा भारी महिमा बा। ये धरती जोन बनल बा, ये धरती पर समुद्र बा, जंगल बा, जमीन बा, और जोन जहां पे जीव जंतु आदमी रहेला ओकरा के द्वीप कहाला। 7 गो द्वीप बा ये धरती पर, 7 गो द्वीप बा। हफ्ता में 7 गो दिन होला। शरीर के अंदर 7 गो चक्र बा, जेकरा के भेदन करके, जेकरा के खोल के योगी लोग पुण्य कमा ले और भगवान के प्राप्ति कर ले। 7 के बहुत भारी महिमा बा। हमनी के संस्कृति में 7 गो ऋषि बहनी है, और सप्त ऋषि कहल जाला सप्तद्वीपा वसुंधरा, और 7 द्वीप पे धरती बटल बा, और 7 द्वीपों पर एक ऋषि अपन अपन ज्ञान प्रचार करत रहले। सूर्य भगवान के रथ के 7 गो घोड़ा बालो। सूर्य भगवान के जो किरण निकलेला वो किरण में 7 गो रश्मि बा, और कहल जाला दुनिया में 7 गो रंग होला, और वही 7 रंग से सब रंग बनत रहेला। 7 दिन की जिंदगी बा, 7 में सब समाइल बा। संगीत के 7 गो सुर होला, जे 7 में रही ख्याल रखी, जे 7 में रही बंधल वो सुर बा, और जे 7 से बाहर जाई वो सुर हो जाई। जे 7 में बंधल रही है, सधल रही है, 7 दिन के महत्व समझ लिए कि जिंदगी 7 दिन में खत्म हो जाई। केहू सोमवार के मरी, केहू मंगलवार के मरी, 7 दिन के भीतरे जिंदगी खत्म हो खेला बा। तो 7 के महत्व बहुत बड़ा बा। और वह तनी ध्यान दी, प्रधानमंत्री जहां रहले वो 7 नंबर होला। देश के प्रधानमंत्री रहले ओकरो के 7 RCR कहल जाला। 7 के बड़ा भारी महिमा बा। वही 7 पर गोस्वामी जी 7 कांड में कथा लिखनी, और 7 श्लोक में विनती कहनी, प्रार्थना कहनी, गुहार लगनी भगवान से। पहला श्लोक में लिखत नहीं कि वर्णा नाम अर्थ संगानाम रसा नाम छंदसामपि, कि हम सबसे पहले वाणी के देवी सरस्वती जी के वंदना करतनी, ओकरा बाद विवेक के देवता गणेश जी के वंदना करतनी। कई लोग प्रश्न उठैलक कि सब पूजा पाठ में तो पहले गणपति गजानन विघ्न विनाशक गणेश जी के पूजा होला, यहाँ गोस्वामी जी गलती काहे कर देनी कि पहले सरस्वती जी के वंदना कर देनी। तो गोस्वामी जी माना कहतनी कि वाणी और विवेक दोनों एक दूसरा से अलग नहीं खे। जेकरा लगे विवेक बा और ओकरा लगे अगर वाणी नहीं खे जदी, तो बुझ ली कि ओकर कल्याण ना हो। बुद्धि खूब होखो, लेकिन गुंगा होखो आदमी तो ऐसे बुद्धि के का करे। और मान ली कि बोले बहुत अच्छा आवेला, लेकिन बुद्धि खराब होखो। वाणी बहुत मधुर होखो, बहुत मीठा बोलता नहीं रहुआ, लेकिन दिमाग से पागल बानी, तो ऐसा लेके का करे। दोनों एक दूसरा के पूरक बा। कई राम भक्त लोग तो कहला कि कहाँ वहाँ के सरस्वती जी के पूजा थोड़े कहनी, वहाँ का तो राम जी के पूजा कहनी।
कैसे? कहते नहीं सुमरी गिरापति प्रभु धनु पानी। जब शंकर भगवान कथा शुरू करनी तो केकर सुमिरन करनी? गिरा के स्वामी, वाणी के स्वामी राम जी के जकरा हाथ में धनुष बाण बा। लेकिन मान ली कुछ वो होको, बकीर दोनों के वंदना एक साथ जरूरी बा। ठाकुर राम कृष्ण परमंश परम ज्ञानी रहे, लेकिन उनकर भाषा देहाती रहे, गांव के भाषा में वहां का उदाहरण दी। और कहल जाला कि ठाकुर राम कृष्ण परमंश के परम ज्ञान स्वामी विवेकानंद जी के बोली में सारी दुनिया में फैल गई और सारा जगत के कल्याण कैलक। तो दोनों की वंदना यहाँ गोस्वामी जी कहनी। दूसरा श्लोक में श्रद्धा विश्वास के रूप में भवानी शंकर की वंदना करतनी और कहतनी कि भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो, कि हम मैया भवानी के वंदना करतनी, शंकर भगवान के वंदना करतनी। कोना रूप में? तो भवानी जी श्रद्धा है और शंकर भगवान साक्षात विश्वास है। और यहो संकेत गोस्वामी जी यहाँ कर रहल बानी कि मंदिर में हम कितना जल चढ़ैनी, कांवल कितना ले गईनी, ये महत्वपूर्ण बा, लेकिन मन में विश्वास नहीं खे तो भगवान शिव जी खुश नहीं हो सकत, वहां का प्रसन्न नहीं हो सकत। और कितनों हम भवानी मैया के पूजन कैनी, कितनों नवरात्रि के जगराता कैनी, बाकी हृदय में श्रद्धा नहीं खे तो भवानी कभी प्रसन्न नहीं हो सकत। जिंदा स्वरूप भवानी शंकर के श्रद्धा और विश्वास। श्रद्धा के मतलब होला सिद्धांत के प्रति, आदर्श के प्रति, उद्देश्य के प्रति समर्पण। स्वामी विवेकानंद जी एक जगह कहनी कि मिट्टी के लोंदे की कल्पना करके कभी तुम भीम से नहीं बन सकते, तुम जो सोचोगे वही हो जाओगे, तुम्हारी श्रद्धा ही तुम्हारे व्यक्तित्व के परिणाम का परिचायक है। एकर मतलब ही बा कि वहां का कहते नहीं कि खाली सोचत रहे कि हम तो गईल गुजरल बानी, हम तो नीच बानी, हम तो बड़ा साधारण आदमी बानी, हमरा से का हुई, तो रुआ कभी भी महान नहीं बन सकत। महान बने खातिर महानता के बात सोचे के पड़ेला, ओकरा पर विश्वास करे के पड़ेला। यह भवानी शंकर की स्तुति और पूजा कि जिंदगी में श्रद्धा होको, मन में विश्वास होको, तो भगवान ओकरे पर कृपा करनी जकरा अंदर हृदय में भवानी शंकर विराजमान बानी। इहो समझ ली कि विश्वास शिव जी है, विश्वास शिव जी है, तो विश्वास का होला स्वयंभू होला। श्री राम जय जय राम। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। श्रद्धा यदि प्रभाव से आइल बा तो प्रभाव खत्म होते ही श्रद्धा मर जाई। बाबा जी के बड़ा नाम बा, इनका प्रति हमारा श्रद्धा हो गई। काहे श्रद्धा भइला? ढेर आश्रम बा, ढेर बिल्डिंग बा। आश्रम से शिष्य बनतनी कि बाबा जी से शिष्य बनतनी? एक बार एक सज्जन हमरा से कहले एगो संस्था के बारे में कि गुरु जी वो संस्था बड़ा निमन बा, हम ओकर सदस्य बन गइल बानी। हम कनी संस्था सब भगवान के कार्य खातिर बनन बड़ी सन, तो कोनो खराब ना होला, रुआ जुड़ल बनी तो बहुत अच्छा बात बा। बाकी में रुआ कहानी मन लागल है तनी हमरो के बताई। तो वहाँ का कहने कि वहाँ इतना आश्रम बा, देखी कार्यकर्ता लोग कैसे शालीनता से रहता। एक से एक कमरा बनल बा आलीशान। तो हम कनी कमरा से दीक्षा लेनी है कि गुरु जी से दीक्षा लेनी है? रुआ प्रभाव जोन पड़ल बा, श्रद्धा उत्पन्न भइल बा, वो महात्मा से देख के भइल बा कि उस बिल्डिंग कमरा देख के भइल बा। जहिया वो कमरा कम हो जाई, जहिया वो बिल्डिंग कम हो जाई और श्रद्धा भी मर जाई। स्वभाव से श्रद्धा हो तो ना मरेली, और प्रभाव से होखो तो प्रभाव कम करते ही श्रद्धा मर जाले। तो ये से कहल जाला कि श्रद्धा अगर बेटी वाली दक्ष के तो एक दिन मर जाई है, अगर श्रद्धा बेटी वाली मैना के हिमाचल के तो उनका से पुरुषार्थ और विवेक रूपी गणेश जी और कार्तिकेय जी पैदा हुए हैं। मैना के मतलब का होला? पार्वती जी मैना जी की बेटी है। मैना के मतलब होला जहां अहंकार ना रहे ओकरा के मैना कहल जाला, जहां मैं ना रहेला, जहां मैं समाप्त हो जाला, एकरा के अंग्रेजी में कहला लोग ईगोलेसनेस। ईगो विदाउट ईगो, प्योर हार्ट, बिना अहंकार के जे होके ओकरा के मैना कहाला। तो जब मैना से श्रद्धा उत्पन्न हुई कि उस साधु के देख के, कोनो मंदिर के देख के, मंदिर के वैभव के देख के, ना कि एकर बड़ा प्रचार बा टेलीविजन पर, सब जगह अखबार में कि यहाँ गईला से भगवान के कृपा होला, ये तो प्रचार करके बनावल जा सकता। कोनो मंदिर के प्रति श्रद्धा बनावल जा सकता, लेकिन मंदिर के दरवाजे पर जाके ऐसा ही श्रद्धा हो गई, आंख से आंसू आवे लगल, भाव प्रकट होके लागल, तो बुझ ली कि यहाँ से कुछ मिले वाला बा और यह सच्ची श्रद्धा बा।
कोनो महात्मा के देख के, फाटल पुराण देख के, फकीर साधु के देख के। आजकल दिक्कत ये बा कि लोग महात्मा के तपस्या नहीं के देखत, महात्मा के वैभव देखता लोग। और वहां जब गड़बड़ होता तो श्रद्धा टूटे लगता, तो दुख होता। हमनी के संस्कृति में, विदेशी संस्कृति में यह फर्क बा, यह फर्क बा। एगो पर्सनालिटी शब्द बा अंग्रेजी में। पर्सनालिटी जो शब्द आइल बा वो परसोना से आइल बा। परसोना के मतलब होला मास्क, मतलब मुखौटा, ऊपर के लगावल चीज। तो विदेश में पर्सनालिटी के मतलब होला जेकरा लगे घर निमन बा, जेकरा लगे गाड़ी निमन बा, जेकर शरीर सुंदर बा, वो बड़ा व्यक्तित्ववान बा, बड़ा आदमी बा, महान आदमी बा, ओकर पर्सनालिटी बड़ा बा। बाकी हिंदुस्तान में, भारत में हमनी के कभी भी पर्सनालिटी, बाहरी सौंदर्य, बाहरी धन दौलत, गाड़ी बंगला एकरा के ना दिखाइल। अगर यह दिखाई तो टाटा बिरला आज के सबसे बड़ा व्यक्तित्ववान होते, उनकर मंदिर बन जाए तो उनकर पूजा हो। ये देश में कबीर दास की पूजा होला, ये देश में रैदास के पूजा होला, यहाँ मीरा के पूजा होला। यहाँ पे जब महल में रहेले सिद्धार्थ, तो राजकुमार सिद्धार्थ के केहू ना पूजेला। जब महल के त्याग करके सड़क पे ऐसे ही भ्रमण करेले और तपस्या करके जब बोध वृक्ष के नीचे ज्ञान की प्राप्ति होला, तो वही सिद्धार्थ के बुद्ध के सारी दुनिया नतमस्तक होला। जब घर में रहेले महावीर, तो उनकर पूजा कभी ना होला। जब महल त्याग के निकले न सड़क पर, यहां तक कि शरीर से कपड़ा भी निकल जाला, तो वो महावीर के पूजा होला, कहल जाला कि महावीर होले। हमरा संस्कृति में, हमनी के संस्कृति में व्यक्तित्व के पूजा होला। और व्यक्तित्व स्वभाव से आवेला, व्यक्तित्व सद्गुण से आवेला। व्यक्तित्व धन दौलत बढ़ा के फोकसबाजी कह के ना आवेला। ये तो जीवन के गुण है, आत्मा के गुण है। और पवित्रता से, पात्रता से, साधना से, शक्ति से, ईश्वर की कृपा से आदमी के भीतर सच्चा श्रद्धा बनेला और विश्वास होला। भवानी शंकर के वंदना गोस्वामी जी कहनी श्रद्धा विश्वास के रूप में। तीसरा श्लोक में ज्ञान में नित्य शंकर रूपी गुरु जी की वंदना करतनी, कहतनी कि गुरु जी शिव जी के रूप होखेनी। जैसे शंकर भगवान के लगे टेढ़ा चंद्रमा भी आ जाओ तो ओकरा के अपना सिर पे लगावे नहीं, वैसे ही गुरु का लगे बिगड़ल, टूटल, लंगड़ा, लूल्हा, गैल, गुजरल व्यक्ति भी आवेला तो गुरु जी ओकरा के गले से लगा के महान बना देवे नहीं, अपना सिर पे चांद की तरह सजा लेवे नहीं। गुरु की महिमा अपार बा। गुरु महिमा अगला एपिसोड में कहीं ना कहीं रवा मिली एक कथा के माध्यम से। आगे अगला श्लोक की व्याख्या करतनी। चौथे श्लोक में गोस्वामी जी लिखतनी कि सीता राम जी के गुण के वन में विहार करे वाला कपीश्वर वाल्मीकि जी और कपीश्वर हनुमान जी के वंदना वहां का कहनी। लोग पूछे लागल कि काहे दोनों आदमी के वंदना भइला और केहू के काहे ना भइला। तो वन में विहार करतनी, वन में विचरण करतनी, वन में चलतनी, ऐसे वंदना भइला। तो वन में तो ढेर वनवासी लोग रहेला, वो लोग के वंदना पूजन काहे नहीं के होते। तो कहनी कि ये वन जोन बा, ये जंगल पेड़ पौधा के, लकड़ी के, पत्ता के, झुरमुट के, गाछ के ना है। ये जंगल जोन है भगवान के गुण के जंगल है। वहाँ जोन जड़ बा, बीज बा, वो सब भगवान के सदगुण है। पत्ता बा, लता बा, उनमें जोन झाड़ झंखाड़ बा, फल फूल लागल बा, वो सब भगवान के सदगुण है। ऐसन भगवान के सदगुण रूपी वन में जो विहार करेला, वैसन कवि वाल्मीकि जी और कपि हनुमान जी के वंदना गोस्वामी जी कहनी श्री राम जय जय राम। 5वें श्लोक में गोस्वामी जी सृष्टि, उत्पत्ति, पालन, संहार सबके मूल भगवान राम जी के प्रियतमा सीता मैया के वंदना कहनी वहां का। और 6ठा श्लोक में जिनका के जान लेला से संसार के माया मिट जाला, ऐसन भगवान राम जी के वंदना वहां का कहनी। और 7वें श्लोक में सब शास्त्र पुराण के सहमति लेके वहां का कहतनी कि नाना निगाम पुराण आगम सम्मतम यत तुलसी रघुनाथ गाता स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाता। कि ये जो कथा हम लिखतनी वो अपना अहंकार खातिर नहीं खे, वो हमरा अपना प्रचार खातिर नहीं खे, अपन वैभव बढ़ाव खातिर नहीं खे, कोनो पैसा कमाए खातिर नहीं खे। तो काहे खातिर बा? स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाता। अपना अंतःकरण के सुख खातिर ये तुलसी जी रघुनाथ जी की ये गाथा लिखतनी। और सब शास्त्र के प्रमाण लेके खाली अपना मनमानी ना, एकर प्रमाण आगे मिलत रही कि कैसे, जैसे कहल जाला गीता के पाठ कैला पर ओकरा प्रारंभ में कि सर्व उपनिषद गौ दुग्धा गोपाल नंदन,
कि सब उपनिषद गाय है और दूहे वाला क्यों में भगवान कृष्ण और अर्जुन बछड़ा है और दूध ये गीता जी है। ठीक वैसे ही हमने कह सकत नहीं कि सर्व उपनिषद गौ, सब शास्त्र गौ, दुग्धा गोस्वामी तुलसीदासा, और ये बछड़ा हमने रुआ सब बानी, और ये रामचरितमानस ये दूध है शास्त्र के, सब शास्त्र के सम्मति लेनी और ये कथा लिखे के प्रारंभ करनी। बड़ा सरल भाव से कथा लिखनी। जब ये कथा लिखनी तो काशी के विद्वान लोग को बड़ा दुख भइल कि कोनो शास्त्र है, शास्त्र संस्कृत में होला, ये अपना मन से कोनो भाषा में रुआ लिख के ले आइल बनी, ये शास्त्र ना है। तो गोस्वामी जी सब संत समाज के कहनी कि भगवान का कृपा से उनका आदेश से ही लिखल गई बा, रुआ एक के जांच ली कि शास्त्र है कि ना। काशी विश्वनाथ के मंदिर में जांच खातिर रामचरितमानस के पोथी ले जाइल गई। सब शास्त्र पुराण रखाइल, सबसे नीचे रामचरितमानस के पोथी राखल गई, ताला बंद कर दियाइल। ताला के चाबी पंडित पुजारी लोग अपना लगे रखलक। जब सवेरे दरवाजा खुलल है काशी विश्वनाथ के मंदिर के, और जब भीतर प्रवेश कैल लोग तो देखता लोग का एक अद्भुत चमत्कार हो गई बा। नीचे वाला पोथी अपने से उठ के ऊपर आ गई बिया और ऊपर लिखल बा सत्यम शिवम सुंदरम, यही सत्य है, यही शिव है, यही सुंदर है, यह सत्य बा, यह शिव बा, यह कल्याणकारी बा और यह सबसे सुंदर बा। सब लोग स्वीकार करलक रामचरितमानस के। बड़ा सरल भाषा में गोस्वामी जी लिखनी। आज यह कारण बा कि गांव गांव में कोई वेदांत जाने ना जाने, कोई वेद जाने ना जाने, अनपढ़ आदमी के भी रामचरितमानस के दुगो चौपैया जरूर याद हुई। मुसीबत के समय में गंवार आदमी भी कह देवला होई है सुई जो राम रची राखा, को करी तरक बढ़ावे साखा। ये बात गांव के आदमी भी कह देवला। मॉरिशस, सूरीनाम, हॉलैंड ऐसन देश में भी जे हमने यहाँ के लोग मजदूर होके गए रहे, आज वह पोथी उनका खातिर धार्मिक ग्रंथ और आचार संहिता सिद्धांत बनल बा। इतना सरल भाषा में गोस्वामी जी लिखनी। आज जमाना बदलल बा, जमाना ऐसन बदलल बा कि सरल भाषा में रुआ बोली तो लोग बुझलिए कि इनका कुछ बुझेबे ना करे। कई जगह हम कथा करे गई नहीं, कथा तो हिंदी में ज्यादा होला सब जगह। तो एक जगह अमेरिका की घटना है, 20 वर्ष पहले एगो मंदिर में कथा चलत रहे। हमरा पहले एगो महात्मा बहुत बड़े विद्वान रहनी, वहां का कथा सुनैनी, और कथा ऐसा सुनैनी कि सब मेडिकल साइंस के भाषा में बोल देनी वहां का। हम पूछनी कि बाबा एक कथवा लोग का बुझाइल हुई, अतना अंग्रेजी में सब तो सुनैनी ठीक बा, विदेशी वालों अंग्रेजी समझ में आई, बाकी सब बात रहुआ साइंस के भाषा में बतनी है, सब मेडिकल साइंस में सुनैनी है, बुझाइल हुई। तो काहे ना बुझाइल हुई कि रुआ अभी बच्चा बनी तो नहीं अभ्यास हुई तो यही रुआ करम। उनके ये का सिद्धांत हो? तो वहां का कहनी कि सिद्धांत यह है कि जब वैज्ञानिक लोग बैठल होके तो दर्शन के बात करी, ज्ञानी लोग बैठल होके, धार्मिक लोग बैठल होके तो वहां विज्ञान के बात करी, बात बुझाई के ना चाहिए। बात बुझा जाए तो रुआ के विद्वान केहू ना मानी। तो हम पूछनी, जे लोग बैठे रहे गुजराती समाज के ज्यादा लोग रहे, तो उनका से पूछनी कि तमने कथा गम्यू, तनिका निमन लागल है कथवा? तो एक जने कहता रहे कि शू गम्यू, बहुत सारू कथा छे, का गमे के बा, निमन बा एकदम, ऐसा यहाँ का कथा सुनाओ तनी, सब ऊपरे से पार हो जाता। बाकी हाँ, आ स्वामी जी मोटा ज्ञानी छे, इस स्वामी जी ऐसा ने बड़ा ज्ञानी बानी, अद्भुत सुनाओ तनी कथा। श्री राम जय राम। आगे एकरा जोन बा कथा वो काल रुआ के सुनावल जाई। आई हमरा सत्य भगवान के सुंदर नाम कीर्तन में शामिल होकी, झूम के गा के भगवान के नाम के सुमिरन करी, हमनी के साथे गाई। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे राधे गोपाल राधे गोविंद राधे राधे गोपाल राधे बजाते हुए गोविंद राधे राधे गोपाल राधे गोविंद राधे राधे
गोपाल राधे गोविंद राधे राधे गोपाल राधे गोविंद राधे राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे राधे गोपाल राधे गोविंद राधे राधे गोपाल राधे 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 गोविंद गोविंद राधे जय राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे जय राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे जय राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे जय राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे जय राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे जय राधे राधे गोविंद गोविंद राधे गोविंद राधे गोविंद राधे गोविंद राधे गोविंद राधे